जवाद प्रभाव में होइथिबा वर्षा जोगु उपकंठरे व्यापक धान जमी क्षतिग्रस्त। बात्या जवाद रे लगन वर्षा फल चाषीकूल विशेष प्रभावित होइछन्ति। बात्या जनित लगन वर्षा जोगु एकर एकर धान चाष जमी पानी बुड़ी रही। राजधानी उपकंठ जयदेव निर्वाचन मंडलीर बालीपाटना ब्लॉक देउलीधरपुर ग्राम पंचायतर एकर एकर चाष जमी पानीर सुओ चालुअछि। चाषी ऋण आनी खेतरे झाड़ बुआई चाष करिथिबा चाषीकूलर वर्षकर अमल खेतरे उजुड़ी गलानी। सबुठारु परितापर विषय कि बात्या को 2 दिन बीती जाइथिले मध्य निर्वाचन मंडलीर विधायक कि ब्लॉक प्रशासन तहसिल प्रशासन कौनसी अधिकारींकर देखा नाई। बारंबार स्थानीय प्रशासन विधायक स्थानीय जनप्रतिनिधि माननकु अवगत कराइथिले मध्य केही कर्णपात न करिथिबा अभियोग आनिछन्ति स्थानीय चाषी माने। तुरंत क्षतिग्रस्त चाषी को फसल जनित क्षयक्षति बीमा राशि सहित आर्थिक सहायता जोगाई देबाकु दाबी करिसंति। दाबी पूरण नहेले विषपी आत्महत्या करिवार चरम पंथा अपनाइबे बोली कहिसंति स्थानीय चाषी। एहा सह आसंता पंचायत निर्वाचन रे भोट वर्जन करिबो बोली चेतावनी दैछंति। आपन परिचयटा देबे? मु आज्ञा सुरेंद्र कुमार स्वाई। आज्ञा आम ग्रामटा हूँ आंबडियो पोस्ट बंतुग्राम आ देउलधरपुर ग्राम पंचायत। जो बात्या होइतला कोन आपन चाष जमी केते क्षति होइछि? हमर एठी 100 एकर चाष जमी क्षति होइछि। आमे बैंक रु ऋण करिथलु। बहुत चाषी अभाव अनाटन बारंबार बात्या बन्या एमते होतला। बारंबार बात्या गोटा वर्ष 3 थर बात्या होइछि। बरजबाड़ी नष्टभ्रष्ट होला तथापि मध्य फाइलिने आमे किछि सहायता पाइलुनु। धान चाष भी किछि क्षति होइतला से पाइलुनु कि प्रशासनिक अधिकारी मध्य आज्ञा केही आसिले नै। 100 एकर धान जमी नष्ट होई आम सब बर्बाद हो गलु। आम ऋण करी ऋण भार बोझ सही पारनु। अनेक चाषी भारसाम्य हरैले से आत्महत्या करने से बसिले। देखु आज्ञा 100 एकर जमी गहिर सारा सब। आप परिचयटा? गिरिधारी सेठी आंबडियो बालीपाटना ब्लॉक। कौन ये जो जवाद आसला बात्या कौन क्षयक्षति बात्यारे आमर मु 4 एकर बिल धान करी। 4 एकर बिल रु लक्ष टका सोसाइटी लोन करी। बर्तमान मोर 4 एकर बिल ये परिस्थिति अच्छी धान। तेणुक मु सरकार चाहूँ किसी सहायता देला आम उपकृत हबू। मोर भाया अनेक चाषी क्षयक्षति कौन से ब्लॉक अधिकारी कि तहसिल अधिकारी आसछन कि देखिए? ना सर ब्लॉक अधिकारी आसीना कहीं तहसिल अधिकारी कहीं एपर्यंत आसीना। जनप्रतिनिधि स्थानीय विधायक सर कहीं एपर्यंत भी आम गाँव को कहीं आसीना कारण आम बालीपाटना ब्लॉक शेष स्थान में अच्छे। पुरी जिलार लास्ट खोर्धा जिलार लास्ट अच्छे। आम कहीं अनिशा करूना सरपंच ना एमएलए ना कहीं एपर्यंत आसुना। कौन ए चाहूँ आम किसी सरकार सहायता चाहूँ किसी लोन छाड़े दे हुए आउ भल नचेत आमको किसी सहायता देले आम धान आउ टाइचुन फाइचुन करी चलू ना आत्महत्या करूँ खोला कथा। धन्यवाद। तो मैं आप परिचयटा? जलालुद्दीन खान ग्राम सिरीपारी पोस्ट अभयमुखी देउलधरपुर ग्राम पंचायत बालीपाटना ब्लॉक। आमर ए जवाद बात्या जो दिन है कौन सी प्रशासन का देखा नहीं। ये धान जमी सबू बर्बाद हो जाइए। चाषी सब बर्तमान पर हताश हो गले। सरकार को बैंक रु ऋण करिसेंति से माने ऋण सुझिया को असक्षम। आपण देखंतु ए धान जमीर अवस्था कौन हो। चाषी कौन सी मते गोटे बस्ता भी धान भी से माने पाइबे नहीं। कौन सी प्रशासन को एठी आकर्षण नहीं कि आमर ब्लॉक प्रशासन एठिक आसी ना। कौन सी तांकर दृष्टि आम उपरे ना। जो आमर फनी रे वर्ज आम हूँ वर्ज एरिया वर्ज धान वर्ज करके माने चलुंट कौन सी क्षतिपूर्ण पाई ना। अन्य पंचायत पाइला आम वर्जर एठी प्रशासन ये इनक्वारी प्रकृति करूँ। ये हूँ वर्जर आंबडीह 2.5 भेंकटरायपुर सिरीपारी ये वर्जर पेंठ एमाने वर्ज करी जीविका निर्वाह कर। स्थानीय बर्तमान जनप्रतिनिधि अच्छा कि आप एमएलए सी आसी एरिया बुरी देखले कि नाई से भी आसीना जिनसटा तांकु भी आम अनुरोध करुचु से भी टिके आम एरिया को आसिक देखंतु। धन्यवाद।